म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखलें म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू हर घडी राखलें म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर एका दिसा तुवेंच म्हाका चलयलोय हर घडये म्हाका तुवें बरेंच दिलेलें हर एका दिसा तुवेंच म्हाका चलयलोय हर घडये म्हाका तुवें बरेंच दिलेलें जो मजतार तूं बाळोक जेजू जो मजतार तूं बाळोक जेजू हर घडी राखलें म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखलें म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू जुगाता खंती तावन तुवें सोडयलें मुझे तावन भिवखूर पोवन तुवें धांवडायलें जुगाता खंती तावन तुवें सोडयलें मुझे तावन भिवखूर पोवन तुवें धांवडायलें मजतार तूं बाळोक जेजू जो मजतार तूं बाळोक जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे
वासायले सौम्या तुवे आगामी तुम्ही घेतलेल्या बसायले सौम्या तुवे घेऊन आयल्या हेरिते हात धाडमका तुझे कृपे सवे घेऊन आयल्या हेरिते हात धाडमका तुझे कृपे सवे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयकमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयकमचे मागणे कष्टोचाक वजन वावोचाक लागिया पहिले तुवे कष्टोचाक वजन वावोचाक लागिया पहिले तुवे कर हडू तर वजन आमचे विसर लोकाक जिवीत नोवे कर हाडू तर वजन आमचे दिसर लोकांक जिवीत नवे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयकमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयकमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयकमचे मागणे जेजू राव तू सदा दुर्बोल्या काळजांत म्हज्या कृपे देण्यात भर तू म्हाका दैवीक तुज्या मोगान जेजू राव तू सदा दुर्बोल्या काळजांत म्हज्या कृपे देण्यात भर तू म्हाका दैवीक तुज्या मोगान निमयेपणान उपकार मागता पाव तूं वाडोवंक जेजू निमयेपणान उपकार मागता पाव तूं वाडोवंक जेजू परगांव तुका जेजू बाळका परगांव दिता वास तुका
वाढ्या गोंधळांत वाट चुकून गेली आसा जातीशा मनशा कुळाक स्वार्थान भरलेली आसा मोक्षी कै तुझ्या शाळा सांभाळवर सोडवून दारा अतिरामची पावला तुझी ठाव सर्वांक लाभो सोडवणेची नावला कीर्ती वाडा इमान वेळा तू ये परत तू ये या भुंयतळा समजून आसा पातका झाडा उसवाड तुझा तू उसवाड या गोंधळा वाट चुकून गेली आसा जातीशा मनशा कुळाक स्वार्थान भरलेली आसा मोक्षी कै तुझ्या शाळा सांभाळवर सोडवून दारा अतिरामची पावला तुझे गाव सर्वांक लाभो सोडवणेची नावला
बाळका जेजू संगी मेळोन चिन्ये बली भेटोन पापा तुझे समोर आमी आयल्या आत्मीक तशेंच लावकी कसो सुख संतोष कंतुस्को घेवन आयल्या अर्पून तुझे हाती बाळका जेजू संगी मेळोन चिन्ये बली भेटोन पापा तुझे समोर आमी आयल्या आत्मीक तशेंच लावकीक कसो सुख संतोष कंतुस्को घेवन आयल्या अर्पून तुझे हाती बाळका जेजू संगी मेळोन चिन्ये बली भेटोन पापा तुझे समोर आमी आयल्या बापा तुझी विंचलेली पर्सा एक पवित्र राष्ट्र आनी याजकी वर तुवेंच दायज कन घेतलो लोक संभ्रमून खायल्या होपान आमी बापा तुझी विंचलेली पर्सा एक पवित्र राष्ट्र आनी याजकी वर तुवेंच दायज कन घेतलो लोक संभ्रमून खायल्या होपान बाळका जेजू संगी मेळोन चिन्ये बली भेटोन पापा तुझे समोर आमी आयल्या जेजू तयामी तुझे कुटाम जाल्या काळोखांता मुसवाडा परत आयल्या तुझ्या हाताची कृत्यां कासून संपल्या अर्गां बलिदान हे भेटयता जेजू तयामी तुझे कुटाम जाल्या काळोखांता उजवाडा परत आयल्या तुझ्या हाताची कृत्यां गाजोवन जमल्या नरका बलिदान हे भेटयता बाळका जेजू संगी मेळोन चिन्ये बली भेटोन पापा तुझे समोर आमी आयल्या आत्मीक तशेंच लावकीक कसो सुख संतोष कंतुस्को घेवन आयल्या अर्पून तुझे हाती बाळका जेजू संगी मेळोन चिन्ये बली भेटोन पापा तुझे समोर आमी आयल्या जेजू बाळका मोरये साळका बोव सुंदर सोबीत मालका बाळगुंदवो गोपांत आमकां सुखांत आनी दुखांत ये जेजू तुझा म्हजो आसरो तूं जेजू तुझे विण कोण दुसरो ये सांगाता
Calzamona za am sos tu sosna Ye Jesus tu za mozo asro tu ra Jesus tu jevi no condusro ye sangata
मोरये कुशी तू जल्मालोय जुसे बापाक तू काल जालोय साजो बोळो जावून वाडलोय आमकां दैवीक सांगात दिलोय Jesu naman tuka Lazu amche sangi sada Marag Jesu vandan tuka Achari sada sarvata Prayen warta kurpen berloy Segi togut wugda pokeloy Kastan waran tas rozaloy Sukan dukan adar diloy Marag Jesu naman tuka Lazu amche sangi sada Marag Jesu vandan tuka Achari sada sarvata Toso tuzo bauduka Vilja kam kandeni saba Jesu tuzo maktawada Waita kahunam kaniba Marag Jesu naman tuka Lazu amche sangi sada Marag Jesu vandan tuka Achani sada sarvata Achani sada sarvata Achani sada sarvata तुझ्या पायांतळी बाळूक जेजू आसरो मागून आयला तुझे बेसाव आमचे आशेन सोम्या तुका लालेवन आयला तुझ्या पायांतळी बाळूक जेजू आसरो मागून आयला तुझे बेसाव आमचे आशेन सोम्या तुका लालेवन आयला कष्टानी खातीन बोडून देदेस्पोर हांव जाल्लोलो वेगेंत घेवन राखले जेजू मोगाळा सुरू मुजो जावून
राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गामी होगला तुका सदांच जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गामी होगला तुका सदांच जेजू तुझ्या उतरांनी करण्यानी रक्ताच्या थेंब्यांनी मोगमूज केलोय असमिया कलवारी खुर्सा पोंदा वळवळच्या मरणामध्ये म्हाका बक्षिलोय हो दुनिया तुझ्या उतरांनी करण्यानी रक्ताच्या थेंब्यांनी मोगमूज केलोय असमिया कलवारी खुर्सा पोंदा वळवळच्या मरणामध्ये म्हाका बक्षिलोय हो दुनिया कष्टातेल्यानो दणसातेल्यानो कष्टातेल्यानो दणसातेल्यानो दुखासर मायाग जातेली कष्टसर संतोषान बदलतेले कष्टातेल्यानो दणसातेल्यानो दुखासर मायाग जातेली कष्टसर संतोषान बदलतेले जेजू तुझ्या खुर्सार थावून काकुळती जरी वाळ्यो दैवीक तुझे काकुळतेन आमकां जिणये भरवसो मेळ्ळो कृपेन भरतेल्या दैवीक काकुळती सासणी जिविताच्या दैवीक काकुळती सौकसाय दिवच्या दैवीक काकुळती भरवशान तुझ्या दैवीक काकुळती हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गामी होगला तुका सदांच जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू हर घडी राखले म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू
सलयलोय हर घडये म्हाका तुवें मोरेंच दिलेले हर एका दिसा तुवेंच म्हाका सलयलोय हर घडये म्हाका तुवें मोरेंच दिलेले जो मजदार तूं बाळोक जेजू जो मजदार तूं बाळोक जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू जीव घाता खंती तावन तुवें सोडयले मुझे तावन भिवखूर पोवन तुवें धांवडायले जीव घाता खंती तावन तुवें सोडयले मुझे तावन भिवखूर पोवन तुवें धांवडायले मजदार तूं बाळोक जेजू जो मजदार तूं बाळोक जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे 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 मागानी तुम्ही घेतल्यात बसायले सोम्या तुवें मागानी तुम्ही घेतल्यात बसायले सोम्या तुवें घेऊन आयल्या हेरिते हात धाड आमकां तुजे कृपे सवे घेऊन आयल्या हेरिते हात धाड आमकां तुजे कृपे सवे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे
आमचेर बेसांव घाल आयकमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयकमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयकमचे मागणे ये जेजू राव तू सदा दूर
जातूच वाढ्या गोंधळांत वाट चुकून गेली आसा जातीशा मनशा फुडार स्वार्थान भरलेली आसा मोक्षिकय तुझा शाळा सांभाळवर सोडवून दारा अतिरामची पावला तुझी थांव सर्वांक लाभो सोडवणेची ना
बाळका जेजू संगी मेळोन जिने बली भेटोन पापा तुझे समोर आम्ही आयल्या आत्मिक तशेंच लौकिक कसो सुख संतोष कंतुस्को घेऊन आयल्या अर्पून तुझे हाती बाळका जेजू संगी मेळोन जिने बली भेटोन बापा तुझे समोर आम्ही आयल्या आत्मिक तशेंच लौकिक कसो सुख संतोष कंतुस्को घेऊन आयल्या अर्पून तुझे हाती बाळका जेजू संगी मेळोन जिने बली भेटोन बापा तुझे समोर आम्ही आयल्या आम्ही बापा तुझी विंचलेली परसा एक पवित्र राष्ट्र आणि याजकी वर तुवेंच दायज कन घेतलो लोक संभ्रमून खायल्या हो पान आम्ही बापा तुझी विंचलेली परसा एक पवित्र आणि याजकीवर तुवेंच दायज कन घेतलो लोक संभ्रमून खायल्या हो पान बाळका जेजू संगी मेळोन जिने बली भेटोन बापा तुझे समोर आम्ही आयल्या जेजू तयामी तुझे कुटाम झाल्या काळोखात मुसवाडा परत आयल्या तुझ्या हाताची कृत्या कासून संपल्या अर्गा बलिदान हे भेटता जेजू तयामी तुझे कुटाम झाल्या काळोखात उजवाडा परत आयल्या तुझ्या हाताची कृत्या गाजून जमल्या नरका बलिदान हे भेटता बाळका जेजू संगी मेळोन जिने बली भेटोन बापा तुझे समोर आम्ही आयल्या आत्मिक तशेंच लौकिक कसो सुख संतोष कंतुस्को घेऊन आयल्या अर्पून तुझे हाती बाळका जेजू संगी मेळोन जिने बली भेटोन बापा तुझे समोर आम्ही आयल्या जेजू बाळका मोर्ये साळका बोसुंदा सोबी मामका बाळगुंदवो गोपांतामका सुखांतानी तुका ये जेजू तुझा मोजो आसरो तुरा जेजू तुझे विण कोण दुसरो ये सांगाता
तुझ्या हातात तरना दिरा या संसारात रजवटलय काळजा मोना जा आमचोच तुझोच ना ये जेजू तुझा म्हजो आसरो तू रा जेजू तुझे विना कोण दुसरो ये सांगाता
कुशी तू जल्मालोय जुसे बापाक तू काल जालोय सादो बोळो जावून वाडलोय आमकां दैवीक सांगात दिलोय Prayen वाढता कुरपेन बरलोय सगीचो गूट वुगडापो केलोय कस्तान वारांत आसरो जालोय सुखां दुखांत आधार दिलोय Koso tuzo bauduka Bilya kam kandeni saba Jesu tuzo maktawada Wai tata hunam kaniba Jesu naman tuka Ya Tuhan sanggi sada Marap Jesu vandan tuka Atani sada sarata Atani sada sarata Atani sada sarata तुझ्या पायांतळी बाळोक जेजू आसरो मागून आयला तुझे बेसांव आमचे आशेन सोम्या तुका लालेवन आयला तुझ्या पायांतळी बाळोक जेजू आसरो मागून आयला तुझे बेसांव आमचे आशेन सोम्या तुका लालेवन आयला कष्टानी हातीन बोडून देदेस्पोर हांव जाल्लोलो वेगेंत घेवन राखले जेजू मोगाळा सुरू मुजो जावून
घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू तुझ्या उतरांनी करण्यानी रक्ताच्या थेंब्यांनी मोगमोज केलोय हसमिया कलवारी खुर्सा पोंदा वळवळच्या मरणामध्ये म्हाका बक्षिलोय हो दुनिया तुझ्या उतरांनी करण्यानी रक्ताच्या थेंब्यांनी मोगमोज केलोय हसमिया कलवारी खुर्सा पोंदा वळवळच्या मरणामध्ये म्हाका बक्षिलोय हो दुनिया कष्टातेल्यानो दणसातेल्यानो कष्टातेल्यानो दणसातेल्यानो दुखासर माया जातेली कष्टसर संतोषान बदलतेले कष्टातेल्यानो दणसातेल्यानो दुखासर माया कष्टसर संतोषान बदलतेले जेजू तुझ्या खुर्सार थावून काकुळती जरी वाळ्यो दैवीक तुझे काकुळतेन आमकां जिणये भरवसो मेळ्ळो कृपेन भरतेल्या दैवीक काकुळती सासणी जिविताच्या दैवीक काकुळती सवकासाय दिवच्या दैवीक काकुळती भरवशान तुझ्या दैवीक काकुळती हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू हर घडी राखले म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू
दिसा तुवेंच म्हाका सलयलोय हर घडये म्हाका तुवें मोरेंच दिलेले हर एका दिसा तुवेंच म्हाका सलयलोय हर घडये म्हाका तुवें मोरेंच दिलेले जो मजदार तूं बाळोक जेजू जो मजदार तूं बाळोक जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू जुगाता खंती तावन तुवें सोडयले मुझे तावन भिवखूर पोवन तुवें धांवडायले जुगाता खंती तावन तुवें सोडयले मुझे तावन भिवखूर पोवन तुवें धांवडायले मजदार तूं बाळोक जेजू जो मजदार तूं बाळोक जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे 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 मागानी तुम्ही घेतल्यात बसायले सोम्या तुवें मागानी तुम्ही घेतल्यात बसायले सोम्या तुवें घेऊन आयल्या हेरिते हात धाड आमकां तुजे कृपे सवे घेऊन आयल्या हेरी हात धाड आमकां तुजे कृपे सवे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे
कस्तोचांक वजन वावोचांक लागिया पहिले तुवे कष्टोंचाक वजन वावोंचाक लागिया पहिले तुवे कर हळू तर वजन आमचे विसर लोकाक जिवीत नोवे कर हाडू तर वजन आमचे दिसर लोकांक जिवीत नवे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे येई
गोंधळांत वाटसू पुतळा समजून असा पातका झाडा उसवाड तुझा तू उसवाड या गोंधळा वाटसू कोण गेल्ली आसा जागीशा मुनशा पुढा स्वातान भरलेली आसा मोक्षी कै तुझ्या शाळा सांभाळवर सोडवून दारा प्रती आमची पावला तुझे काम सर्वांग लाभो सोडवणेची नावला जिविताक वन पावोसो तुमचो आशीर्वाद वाटो हे वाटेन समखतेल्या तू सुशीक संतृप्तेसो पहिला रुपान आसता पोतपर्यंत धावोंक भरवशान भर आमकां शेवट जोडीसर देव बाळा इमान वेळा तू ये परत तू ये या पुतळा समजून असा पातका झाडा उसवाड तुझा तू उसवाड या गोंधळा वाटसू कोण गेल्ली आसा जागीशा मुनशा पुढा स्वातान भरलेली आसा मोक्षी कै तुझ्या शाळा सांभाळवर सोडवून दारा प्रती आमची पावला तुझे काम सर्वांग लाभो सोडवणेची नावला बाळका जेजू संगी मेळोन जिने बली भेटोन पापा तुझे समोर आमी आयल्या आत्मीक तशेंच लौकीक कसो सुख संतोष कंतुस्को घेवन आयल्या अर्पून तुझे हाती बाळका जेजू संगी मेळोन जिने बली भेटोन बापा तुझे समोर आमी आयल्या आत्मीक तशेंच लौकीक कसो सुख संतोष कंतुस्को घेवन आयल्या अर्पून तुझे हाती बाळका जेजू संगी मेळोन जिने बली भेटोन बापा तुझे समोर आमी आयल्या
संगी मेळून जिणे बली भेटून बापा तुझे समोर आम्ही आयल्या. जेजू बाळका मोर्ये साळका बोव सुंदर सोबीत मानका बाळगुंदवो गोपांत आमकां सुखांत आनी दुखांत. ये जेजू तुझा म्हजो आसरो तूं राव जेजू तुझे विना कोण दुसरो ये सांगाता. तुझ्या हातान करना बिरा या संसारात राजवट चलय काळजा मोना जा आमचोच तुझोच ना. ये जेजू तुझा म्हजो आसरो तूं राव जेजू तुझे विना कोण दुसरो ये सांगाता.
तू आमचे संगी सदा बाळग येशू वंदन तुका आता आणि सदा सर्वदा. मोरये कुशी तू जल्मालोय जुसे बापाक तू काल जालोय साजो बोळो जावून वाडलोय आमकां दैवीक सांगात दिलोय. बाळग येशू नमन तुका राजू आमचे संगी सदा बाळग येशू वंदन तुका आता आणि सदा सर्वदा. Ryan वाढता कुरपेन बरलोय सगीचो गूट उगडापो केलोय कस्तान वारांत आसरो जालोय सुखां दुखांत आदार दिलोय. बाळग येशू नमन तुका राजू आमचे संगी सदा बाळग येशू वंदन तुका आता आणि सदा सर्वदा. Toso tuzo bauduka Vilja kam kandeni saba Jesu tuzo maktawada Waita tahunam kaniba. बाळग येशू नमन तुका राजू आमचे संगी सदा बाळग येशू वंदन तुका आता आणि सदा सर्वदा. आता आणि सदा सर्वदा. आता आणि सदा सर्वदा. तुझ्या पायांतळी बाळग येशू आसरो मागून आयला तुझे बेसाव आमचे आशेन सोम्यान तुका लालेवन आयला. तुझ्या पायांतळी बाळग येशू आसरो मागून आयला तुझे बेसाव आमचे आशेन सोम्यान तुका लालेवन आयला. कष्टानी खांतीन बुडून देदेस्पोर हांव जाल्लोलो वेंगेंत घेवन राखले जेजू मोगाळा सुरू मुजो जावून
हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू तुझ्या उतरांनी करण्यानी रक्ताच्या थेंब्यांनी मोगमूज केलोय असमिया कलवारी खुर्सा पोंदा वळवळच्या मरणामध्ये म्हाका बक्षिलोय हो दुनिया तुझ्या उतरांनी करण्यानी रक्ताच्या थेंब्यांनी मोगमूज केलोय असमिया कलवारी खुर्सा पोंदा वळवळच्या मरणामध्ये म्हाका बक्षिलोय हो दुनिया कष्टातेल्यानो दणसातेल्यानो कष्टातेल्यानो दणसातेल्यानो दुखासर मायाक जातेली कष्ट सर संतोषान बदलतेले कष्टातेल्यानो दणसातेल्यानो दुखासर मायाक जातेली कष्ट सर संतोषान बदलतेले जेजू तुझ्या खुर्सार थावून काकुळती जरी वाळ्यो दैवीक तुझे काकुळतीन आमकां जिणये भरवोसो मेळ्ळो कृपेन भरतेल्या दैवीक काकुळती सासणी जिविताच्या दैवीक काकुळती सौकसाय दिवच्या दैवीक काकुळती भरवशान तुझ्या दैवीक काकुळती हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू हर घडी राखले म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू
सलयलोय हर घडये म्हाका तुवें मोरेन्स दिलेले हर एका दिसा तुवेंच म्हाका सलयलोय हर घडये म्हाका तुवें मोरेन्स दिलेले जो मजदार तूं बाळोक जेजू जो मजदार तूं बाळोक जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू जुगाता खंती तावन तुवें सोडयले मुझे तावन भिवखूर पोवन तुवें धांवडायले जुगाता खंती तावन तुवें सोडयले मुझे तावन भिवखूर पोवन तुवें धांवडायले मजदार तूं बाळोक जेजू जो मजदार तूं बाळोक जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयकमचे मागणे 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 मागानी तुम्ही घेतल्यात बसायले सोम्या तुवें मागानी तुम्ही घेतल्यात बसायले सोम्या तुवें घेऊन आयल्या हेरिते हात धाडमका तुझे कृपे सवे घेऊन आयल्या हेरिते हात धाडमका तुझे कृपे सवे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयकमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयकमचे मागणे
कष्टोंच्याक वजन वावोवच्याक लागीं आपयले तुवें कष्टोंच्याक वजन वावोवच्याक लागीं आपयले तुवें कर हळू तर वजन आमचे ही सर्व लोकांक जिवीत नोवे कर हाडू तर वचन आमचे तीसर लोकांक जिवीत नवे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे ये
समोर आमी आयल्या आत्मीक तशेंच लावकी कसो सुख संतोष कंतुस्को घेवन आयल्या अर्पून तुजे हाती बाळका जेसू संगी मेळोन जिणे बली भेटोन बापा तुजे समोर आमी आयल्या आत्मीक तशेंच लावकी कसो सुख संतोष कंतुस्को घेवन आयल्या अर्पून तुजे हाती बाळका जेसू संगी मेळोन जिणे बली भेटोन बापा तुजे समोर आमी आयल्या आमी बापा तुजी विंचलेली परसा एक पवित्र राष्ट्र आनी याजकी वर तुवें दायज करून घेतलो लोक संभ्रमून खायल्या होपान आमी बापा तुजी विंचलेली परसा एक पवित्र राष्ट्र आनी याजकी वर तुवेंच दायज करून घेतलो लोक संभ्रमून खायल्या होपान बाळका जेसू संगी मेळोन जिणे बली भेटोन बापा तुजे समोर आमी आयल्या जेसू ते आमी तुजे कुटान जाल्या काळोखांत मुसवाडाक परत आयल्या तुज्या हाताची कृत्यां कासून समल्या अर्गां बलिदान हे भेटयता जेजू थंय आमी तुजे कुटाम जाल्या काळोखांत उजवाडाक परत आयल्या तुज्या हाताची कृत्यां गाजोवन जमल्या अर्गां बलिदान हे भेटयता बाळका जेसू संगी मेळोन जिणे बली भेटोन बापा तुजे समोर आमी आयल्या आत्मीक तशेंच लावकी कसो सुख संतोष कंतुस्को घेवन आयल्या अर्पून तुजे हाती बाळका जेसू संगी मेळोन जिणे बली भेटोन बापा तुजे समोर आमी आयल्या जेजू बाळका मोरये साळका पृथ्वी सांडून प्रत्येक देवलोय मनशाळ रूप घेवन मनीसालोय गोरवा गोट्यात विशेल घेतलोय
चलन काळजा मोना जा आमचोच तुझोच नाम ये जेजू तुझा मोजो आसरो तू रा जेजू तुझे विना कोण दुसरो ये सांगाता जेजू तुझा मोजो आसरो तू राव जेजू तुझे विना कोण दुसरो
Orie kushi tu zalmaloi Zuse bakop tu kalzaloi Sado bolo zavun wadloi Am kandai wik sangat biloi 바로 예수 나만 두가 나주 왕치 संगीसदा 바로 예수 वंदन तुका आचारी सदा सर्वदा Prain warta kurpen berloi Segi cogut wugda pokeloi Kastan warantas rozaloi Sukan dukan adar diloi 바로 예수 나만 두가 나주 왕치 संगीसदा 바로 예수 वंदन तुका आचारी सदा सर्वदा Toso tuzo bauduka Dilya kam kandeni saba Jesu tuzo maktawada Waitata hunam kaniba 예수 나만 두가 나주 왕치 संगीसदा 바로 예수 वंदन तुका आचारी सदा सर्वदा आचारी सदा सर्वदा आचारी सदा सर्वदा तुझ्या पायांतळी बाळोक जेजू आश्रय मागून आयला तुझे बेसाव आमचे आशेन सोम्या तुका लालेवन आयला तुझ्या पायांतळी बाळोक जेजू आश्रय मागून आयला तुझे बेसाव आमचे आशेन सोम्या तुका लालेवन आयला कष्टानी खातीन बोडून देदेस्पोर हांव जाल्लोलो वेगेंत घेवन राखले जेजू मोगाळा सुरू मुजो जावून
हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू तुझ्या उतरांनी करण्यानी रक्ताच्या थेंब्यांनी मोगमूज केलोय हसमिया कलवारी खुर्सा पोंदा वळवळच्या मरणामध्ये म्हाका बक्षिलोय हो दुनिया तुझ्या उतरांनी करण्यानी रक्ताच्या थेंब्यांनी मोगमूज केलोय हसमिया कलवारी खुर्सा पोंदा वळवळच्या मरणामध्ये म्हाका बक्षिलोय हो दुनिया कष्टातेल्यानो दणसातेल्यानो कष्टातेल्यानो दणसातेल्यानो दुखासर मायाग जातेली कष्टसर संतोषान बदलतेले कष्टातेल्यानो दणसातेल्यानो दुखासर मायाग जातेली कष्टसर संतोषान बदलतेले जेजू तुझ्या खुर्सार्थावन काकुळती जरी वाळ्यो दैवीक तुझे काकुळतेन आमकां जिणये भरवोसो मेळ्ळो कृपेन भरतेल्या दैवीक काकुळती सासणी जिविताच्या दैवीक काकुळती सौकसाय दिवच्या दैवीक काकुळती भरवशान तुझ्या दैवीक काकुळती हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू हर घडी राखले म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू
हर एका दिसा तुवेंच म्हाका सलयलोय हर घडये म्हाका तुवें बरेंच दिलेलें हर एका दिसा तुवेंच म्हाका सलयलोय हर घडये म्हाका तुवें बरेंच दिलेलें जो मजदार तूं बाळोक जेजू जो मजदार तूं बाळोक जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू जुगाता खंती तावन तुवें सोडले मुझे तावन भिवखुर पोण तुवें धांवडायले जुगाता खंती तावन तुवें सोडले मुझे तावन भिवखुर पोण तुवें धांवडायले मजदार तूं बाळोक जेजू जो मजदार तूं बाळोक जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयकमचे मागणे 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 मागानी तुम्ही घेतल्यात बसायले सोम्या तुवें मागानी तुम्ही घेतल्यात बसायले सोम्या तुवें घेऊन आयल्या हेरिते हात धाडमका तुझे कृपे सवे घेऊन आयल्या हेरिते हात धाडमका तुझे कृपे सवे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयकमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल
कष्टों चाक वजन वावों चाक लागिया पहिले तुवे कष्टोंच्या वजनावोच्या लागिया पहिले तुवे कर हळू तर वजन आमचे विसरलो काक जीवित नव्हे कर हाडू तर वजन आमचे विसरलो का जीवित नव्हे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयकमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयकमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयकमचे मागणे ये जेजू राव तू सदा
जातूच वाढ्या गोंधळांत वाट सोकून गेली आसा जातीशा मनशा फुडाक स्वार्थान भरलेली आसा मोक्षिकय तुझ्या शाळा सांभाळवर सोडवून दारा अतिरामची पावला तुझी थांव सर्वांक लाभो सोडवणेची नावला इथे पाडा इमान वेळा तू ये परत तू ये या भुयतळा संपलो नसा पातका झाडा उसवाड तुझा तू उसवाड या गोंधळा वाट चुकून गेली आसा जातीशा मनशा फुडाक स्वार्थान भरलेली आसा मोक्षिकय तुझ्या शाळा सांभाळवर सोडवून दारा अतिरामची पावला तुझे काम सर्वांक लाभो सोडवणेची नावला जिविताक वन पावो सो तुंच तो आशीर्वाद वाटो हे वाटेन समखतेल्या तूं सुशीक संतृप्ते सो पैना रुपकार आसता पोत पर्यंत धावोंक भरवशान भर आमकां शेवट सोडीसर इथे पाडा इमान वेळा तू ये परत तू ये या भुयतळा
बाळका जेजू संगी मेळोन जिने बली भेटोन पापा तुझे समोर आम्ही आयल्या आत्मिक तशेंच लौकिक कसो सुख संतोष कंतुस्को घेऊन आयल्या अर्पून तुझे हाती बाळका जेजू संगी मेळोन जिने बली भेटोन बापा तुझे समोर आम्ही आयल्या आत्मिक तशेंच लौकिक कसो सुख संतोष कंतुस्को घेऊन आयल्या अर्पून तुझे हाती बाळका जेजू संगी मेळोन जिने बली भेटोन बापा तुझे समोर आम्ही आयल्या आम्ही बापा तुझी विंचलेली परसा एक पवित्र राष्ट्र आणि याजकी वर तुवेंच दायज कन घेतलो लोक संभ्रमून खायल्या हो पान आम्ही बापा तुझी विंचलेली परसा एक पवित्र आणि याजकीवर तुवेंच दायज कन घेतलो लोक संभ्रमून खायल्या हो पान बाळका जेजू संगी मेळोन जिने बली भेटोन बापा तुझे समोर आम्ही आयल्या जेजू तयामी तुझे कुटाम झाल्या काळोखात मुसवाडा परत आयल्या तुझ्या हाताची कृत्या कासून संपल्या अर्गा बलिदान हे भेटता जेजू तयामी तुझे कुटाम झाल्या काळोखात उजवाडा परत आयल्या तुझ्या हाताची कृत्या गाजून जमल्या अर्गा बलिदान हे भेटता बाळका जेजू संगी मेळोन जिने बली भेटोन बापा तुझे समोर आम्ही आयल्या आत्मिक तशेंच लौकिक कसो सुख संतोष कंतुस्को घेऊन आयल्या अर्पून तुझे हाती बाळका जेजू संगी मेळोन जिने बली भेटोन बापा तुझे समोर आम्ही आयल्या जेजू बाळका मोर्य साळका बोसुंदा सोबी मालका बाळगुंदवो गोपांतामका सुखांतानी दुखा ये जेजू तुझा मोजो आसरो तुरा रा जेजू तुझे विण कोण दुसरो ये सांगाता
तुझ्या हातात तरना बिरा या संसारा प्रज्वत्सलय काळजा मोना जा आमचोच तुझोच ना ये जेजू तुझा म्हजो आसरो तू रा जेजू तुझे विना कोण दुसरो ये सांगाता
जेजू वंदन तुका आता आणि सदा सर्वदा. Morie kushi tu zalmaloi, Zuse bakop tu kal zaloi, Sado bolo zavun wadloi, Am kandai wik sangat diloi. बारोक जेजू नमन तुका लाजू आमचे संगीत सदा. बारोक जेजू वंदन तुका आता आणि सदा सर्वदा. Prayen varta kurpen berloi, Segi togut wugda pokeloi, Kastan warantas rozaloi, Sukan dukan adar diloi. बारोक जेजू नमन तुका लाजू आमचे संगीत सदा. बारोक जेजू वंदन तुका आता आणि सदा सर्वदा. Koso tuzo bauduka, Vilja kam kandeni saba, Jesu tuzo maktawada, Waita kahunam kaniva. बारोक जेजू नमन तुका लाजू आमचे संगीत सदा. बारोक जेजू वंदन तुका आता आणि सदा सर्वदा. आता आणि सदा सर्वदा. आता आणि सदा सर्वदा. तुझ्या पायांतळी बाळोक जेजू आसरो मागून आयला. तुझे बेसाव आमचे आशेन सोम्या तुका लालेवन आयला. तुझ्या पायांतळी बाळोक जेजू आसरो मागून आयला. तुझे बेसाव आमचे आशेन सोम्या तुका लालेवन आयला. कष्टान कष्टानी खांतीन बुडून देदेस्पोर हांव जाल्लोलो. वेगेंत घेवन राखले जेजू मोगाळा सुरू मुजो जावून.
घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू तुझ्या उतरांनी करण्यानी रक्ताच्या थेंब्यांनी मोगमूज केलोय हसमिया कलवारी खुर्सा पोंदा वळवळच्या मरणामध्ये म्हाका बक्षिलोय हो दुनिया तुझ्या उतरांनी करण्यानी रक्ताच्या थेंब्यांनी मोगमूज केलोय हसमिया कलवारी खुर्सा पोंदा वळवळच्या मरणामध्ये म्हाका बक्षिलोय हो दुनिया कष्टातेल्यानो दणसातेल्यानो कष्टातेल्यानो दणसातेल्यानो दुखासर मायांक जातेली कष्टसर संतोषान बदलतेले कष्टातेल्यानो दणसातेल्यानो दुखासर मायांक जातेली कष्टसर संतोषान बदलतेले जेजू तुझ्या खुर्सार थावून ताकुळती जरी वाळ्यो दैवीक तुझे ताकुळतेन आमकां जिणये भरवसो मेळ्ळो कृपेन भरतेल्या दैवीक काकुळती सासणी जिविताच्या दैवीक काकुळती सौकसाय दिवच्या दैवीक काकुळती भरवशान तुझ्या दैवीक काकुळती हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू हर घडी राखले म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू
हर एका दिसा तुवेंच म्हाका सलयलोय हर घडये म्हाका तुवें मोरेंच दिलेले हर एका दिसा तुवेंच म्हाका सलयलोय हर घडये म्हाका तुवें मोरेंच दिलेले जो मजदार तूं बाळोक जेजू जो मजदार तूं बाळोक जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू जुगाता खंती तावन तुवें सोडयले मुझे तावन भिवखूर पोवन तुवें धांवडायले जुगाता खंती तावन तुवें सोडयले मुझे तावन भिवखूर पोवन तुवें धांवडायले मजदार तूं बाळोक जेजू जो मजदार तूं बाळोक जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे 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 मागानी तुम्ही घेतल्यात बसायले सोम्या तुवें मागानी तुम्ही घेतल्यात बसायले सोम्या तुवें घेऊन आयल्या हेरिते हात धाड आमकां तुजे कृपे सवे घेऊन आयल्या हेरिते हात धाड आमकां तुजे कृपे सवे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल
कष्टोच्यांक वजन वावोच्यांक लागीं आपयले तुवें कष्टोच्यांक वजन वावोच्यांक लागीं आपयले तुवें कर हळू तर वजन आमचें विसर लोकाक जिवीत नोवे कर हाडू तर वचन आमचें दिसर लोकांक जिवीत नवें जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे ये
उजवाड्या गोंधळांत वाट चुकून गेली आसा जातीशा मनशा फुडार स्वार्थान भरलेली आसा मोक्षी कै तुझ्या शाळा सांभाळवर सोडवून दारा अतिरामची पावला तुझी ठाव सर्वांक लाभो सोडवणेची ना
बाळका जेजू संगी मेळोन चिन्ये बली भेटोन पापा तुझे समोर आमी आयल्या आत्मीक तशेंच लावकी कसो सुख संतोष कंतुस्को घेवन आयल्या अर्पून तुझे हाती बाळका जेजू संगी मेळोन जिणे बली भेटोन बापा तुझे समोर आमी आयल्या आत्मीक तशेंच लौकीक कसो सुख संतोष कंतुस्को घेवन आयल्या अर्पून तुझे हाती बाळका जेजू संगी मेळोन जिणे बली भेटोन बापा तुझे समोर आमी आयल्या आमी बापा तुझी विंचलेली परसा एक पवित्र राष्ट्र आनी याजकी वर तुवेंच दायज कन घेतलो लोक संभ्रमून खायल्या होपान आमी बापा तुझी विंचलेली परसा एक पवित्र राष्ट्र आनी याजकी वर तुवेंच दायज कन घेतलो लोक संभ्रमून खायल्या होपान बाळका जेजू संगी मेळोन जिणे बली भेटोन बापा तुझे समोर आमी आयल्या जेजू तयामी तुझे कुटाम जाल्या काळोखांता मुसवाडा परत आयल्या तुझ्या हाताची कृत्या कासून संपल्या अर्गां बलिदान हे भेटयता जेजू तयामी तुझे कुटाम जाल्या काळोखांता उजवाडा परत आयल्या तुझ्या हाताची कृत्यां गाजोवन जमल्या अर्गा बलिदान हे भेटयता बाळका जेजू संगी मेळोन जिणे बली भेटोन बापा तुझे समोर आमी आयल्या आत्मीक तशेंच लौकीक कसो सुख संतोष कंतुस्को घेवन आयल्या अर्पून तुझे हाती बाळका जेजू संगी मेळोन जिणे बली भेटोन बापा तुझे समोर आमी आयल्या जेजू बाळका मोरये साळका बोव सुंदर सोबीत मानका बाळगुंदवो गोपांत आमकां सुखांत आनी दुखांत ये जेजू तुझा म्हजो आसरो तूं रा जेजू तुझे विण कोण दुसरो ये सांगाता
Răzvățălăm calza mona, za am sos tu sosna. Je Jesus, tu za mozo astro, tu ra Jesus, tu devino condustro, je sangata.
Orie kushi tu zalmaloi Zuse bapap tu kal zaloi Sado bolo zavun wadloi Am kandai wik sangat diloi Jesu naman tuka Lazu amche संगीत सदा बाळक जेजू वंदन तुका आता आणि सदा सर्वदा Prain warta kurpen berloi Segi togut wugda pokeloi Kastan warantas rozaloi Sukan dukan adar diloi बाळक जेजू नमन तुका राजू आमचे संगीत सदा बाळक जेजू वंदन तुका आता आणि सदा सर्वदा Toso tuzo bauduka Bilya kam kandeni saba Jesu tuzo maktawada Waita tahunam kaniba बाळक जेजू नमन तुका राजू आमचे संगीत सदा बाळक जेजू वंदन तुका आता आणि सदा सर्वदा आता आणि सदा सर्वदा आता आणि सदा सर्वदा तुझ्या पायांतळी बाळोक जेजू आसरो मागून आयला तुझे बेसाव आमचे आशेन सोम्या तुका लालेवन आयला तुझ्या पायांतळी बाळोक जेजू आसरो मागून आयला तुझे बेसाव आमचे आशेन सोम्या तुका लालेवन आयला कष्टानी हातीन बोडून देदेस्पोर हांव जाल्लोलो वेगेंत घेवन राखले जेजू मोगाळा सुरू मुजो जावून Jesu, Bible, Jesu,
राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखले म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू तुझ्या उतरांनी करण्यानी रक्ताच्या थेंब्यांनी मोगमूज केलोय हसमिया कलवारी खुर्सा पोंदा वळवळच्या मरणामध्ये म्हाका बक्षिलोय हो दुनिया तुझ्या उतरांनी करण्यानी रक्ताच्या थेंब्यांनी मोगमूज केलोय हसमिया कलवारी खुर्सा पोंदा वळवळच्या मरणामध्ये म्हाका बक्षिलोय हो दुनिया कष्टातेल्यानो दणसातेल्यानो कष्टातेल्यानो दणसातेल्यानो दुखासर माया जातेली कष्ट सर संतोषान बदलतेले कष्टातेल्यानो दणसातेल्यानो दुखासर माया जातेली कष्ट सर संतोषान बदलतेले जेजू तुझ्या खुर्सार थावून काकुळती जरी वाळ्यो दैवीक तुझे काकुळतेन आमकां जिणये भरवसो मेळ्ळो कृपेन भरतेल्या दैवीक काकुळती सासणी जिविताच्या दैवीक काकुळती सौकसाय दिवच्या दैवीक काकुळती भरवशान तुझ्या दैवीक काकुळती हर एका दिसा तुवेंच म्हाका सलयलोय हर घडये म्हाका तुवें बरेंच दिलेले हर एका दिसा तुवेंच म्हाका सलयलोय हर घडये म्हाका तुवें बरेंच दिलेले जो मजतार तूं
पुसली तुवे बाळका जेजू हर घडी राखले म्हाका बाळका जेजू म्हजी दुखासर पुसली तुवे बाळका जेजू जुगाता खंती तावन तुवे सोडले मुझे तावन भिवखुर पोण तुवे धांवडायले जुगाता खंती तावन तुवे सोडले मुझे तावन भिवखुर पोण तुवे धांवडायले मजदार तू बाळो जेजू मुजो मजदार तू बाळो जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे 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 मागानी तुम्ही घेतल्यात बसायले सौम्या तुवे मागानी तुम्ही घेतल्यात बसायले सौम्या तुवे घेऊन आयल्या हेरिते हात धाड आमकां तुजे कृपे सवे घेऊन आयल्या हेरी हात धाड आमकां तुजे कृपे सवे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे
कष्टोचांक वजन वावोचांक लागिया पहिले तुवे कष्टोचाक वजन वावोचाक लागिया पहिले तुवे कर हळू तर वजन आमचे विसरलो काक जीवित नोवे कर हाडू तर वजन आमचे विसरलो का जीवित नवे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे ये जेजू राव तू सदा
वाढ्या गोंधळांत वाट सोकून गेली आसा जातीशा मनशा फुडार स्वार्थान भरलेली आसा मोक्षी कै तुझ्या शाळा सांभाळवर सोडवून दारार
येसू बाळका मोर्ये साळका बोसुंदा सोबी मालका बाळगुंदवो गोपांतामका सुखांतानी दुखा ये जेजू तुझा मोजो आसरो तुरा रा जेजू तुझे विनो कोण दुसरो ये सांगाता तुझ्या हातात करना डेरा या संसारा रजवट चलय काळजा मोना जा आमचोच तू ससना ये जेजू तुझा मोजो आसरो तुरा रा जेजू तुझे विनो कोण दुसरो ये सांगाता
Tushi tu zalmaloi Zuse bapap tu kal zaloi Sado bolo zavun wadloi Am kandai wik sangat diloi Baruch Jesu naman tuka Lazu amche संगीत सदा बाळक जेजू वंदन तुका आता आणि सदा सर्वदा Prayin warta kurpen berloi Segi togut wugda pokeloi Kastan warang tas rozaloi Sukan dukan adar diloi बाळक जेजू नमन तुका राजू आमचे संगीत सदा बाळक जेजू वंदन तुका आता आणि सदा सर्वदा Toso tuzo bauduka Bilya kam kandeni saba Jesu tuzo maktawada Waita kahunam kaniva बाळक जेजू नमन तुका राजू आमचे संगीत सदा बाळक जेजू वंदन तुका आता आणि सदा सर्वदा आता आणि सदा सर्वदा आता आणि सदा सर्वदा तुझ्या पायांतळी बाळक जेजू आश्रय मागून आयला तुझे बेसाव आमचे आशेन सोम्या तुका लालेवन आयला तुझ्या पायांतळी बाळक जेजू आश्रय मागून आयला तुझे बेसाव आमचे आशेन सोम्या तुका लालेवन आयला कष्टानी हातीन बोडून देदेस्पोर हांव जाल्लोलो वेंगेंत घेवन राखले जेजू मोगाळा सुरू मुजो जावून Jesu, Bible, Jesu,
हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गामी होगला तुका सदांच जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गामी होगला तुका सदांच जेजू तुझ्या उतरांनी करण्यानी रक्ताच्या थेंब्यांनी मोगमूजो केलोय असमिया कलवारी खुर्सा पोंदा वळवळच्या मरणामध्ये म्हाका बक्षिलोय हो दुनिया तुझ्या उतरांनी करण्यानी रक्ताच्या थेंब्यांनी मोगमूजो केलोय असमिया कलवारी खुर्सा पोंदा वळवळच्या मरणामध्ये म्हाका बक्षिलोय हो दुनिया कष्टातेल्यानो दणसातेल्यानो कष्टातेल्यानो दणसातेल्यानो दुखासर मायाक जातेली कष्टसर संतोषान बदलतेले कष्टातेल्यानो दणसातेल्यानो दुखासर मायाक जातेली कष्टसर संतोषान बदलतेले जेजू तुझ्या खुर्सार थावून काकुळती जरी वाळ्यो दैवीक तुझे काकुळतीन आमकां जिणये भरवोसो मेळ्ळो कृपेन भरतेल्या दैवीक काकुळती सासणी जिविताच्या दैवीक काकुळती सौकसाय दिवच्या दैवीक काकुळती भरवशान तुझ्या दैवीक काकुळती हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गामी होगला तुका सदांच जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू हर घडी राखले म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू
हर एका दिसा तुवेंच म्हाका सलयलोय हर घडये म्हाका तुवें मोरेंच दिलेले हर एका दिसा तुवेंच म्हाका सलयलोय हर घडये म्हाका तुवें मोरेंच दिलेले जो मजदार तूं बाळोक जेजू जो मजदार तूं बाळोक जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू जीव घाता खंती तावन तुवें सोडयले मुझे तावन भिवखूर पोवन तुवें धांवडायले जीव घाता खंती तावन तुवें सोडयले मुझे तावन भिवखूर पोवन तुवें धांवडायले मजदार तूं बाळोक जेजू जो मजदार तूं बाळोक जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे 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 मागानी तुम्ही घेतल्यात बसायली सोम्या तुवें मागानी तुम्ही घेतल्यात बसायले सोम्या तुवें घेऊन आयल्या हेरिते हात धाड आमकां तुजे कृपे सवे घेऊन आयल्या हेरिते हात धाड आमकां तुजे कृपे सवे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल
चाक वजन वावो चाक लागिया पहिले तुवे कष्टोंचाक वजन वावोंचाक लागिया पहिले तुवे कर हळू तर वजन आमचे ती सर्व लोकांक जिवीत नोवे कर हाडू तर वचन आमचे दिस लोकांक जिवीत नवे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे ये जेजू राव
सापडून असा पातका जाळांत उजवाड तुझा तुजवाड ह्या गोंधळांत वाट सोकून गेली आसा जातीशा मनशा फुडां स्वार्थान भरलेली आसा मोक्षी कै तुझा शाळा सांबाळवर सोडवून दारा अतिरामची पावला तुझी थाव सर्वांक लाभो सोडवणेची नावला इथे पाडा इमान वेळा तू ये परत तू ये या भुयतळा संपलो नसा पातका जाळा उसवाड तुझा तू उसवाड या गोंधळा
संगी मिळून जिने बली भेटून बापा तुझे समोर आम्ही आयल्या आत्मिक दर्शन्स लौकिक असो सुख संतोष संतोष को घेऊन आल्यावर तुझे हाती बळका जेसू संगी मिळून जिने बली भेटून बापा तुझे समोर आम्ही आयल्या आम्ही बाबा तुझी विंचलेली परसा एक पवित्र राष्ट्र आणि याजकीवर तुवेंस दायस्कन घेतलो लोक संभ्रमून खायल्या हो आम्ही बाबा तुझी विंचलेली परसा एक पवित्र राष्ट्र आणि याजकीवर तुवेंस दायस्कन घेतलो लोक संभ्रमून खायल्या हो बळका जेसू संगी मिळून जिने बली भेटून बापा तुझे समोर आम्ही आयल्या जेसू तयामी तुझे कुटाम झाल्या काळोखात मुसवाडा परत आयल्या तुझ्या हाताची कृत्या कासून संपल्या अर्गा बलिदान हे भेटता जेजू तयामी तुझे कुटाम झाल्या काळोखात उजवाडा परत आयल्या तुझ्या हाताची कृत्या गाजून जमल्या अर्गा बलिदान हे भेटता बळका जेसू संगी मिळून जिने बली भेटून बापा तुझे समोर आम्ही आयल्या आत्मिक दर्शन्स लौकिक असो सुख संतोष संतोष को घेऊन आल्यावर तुझे हाती बळका जेसू संगी मिळून जिने बली भेटून बापा तुझे समोर आम्ही आयल्या जेजू बाळका मोर्ये साळका बोसुंदा सोबी मालका बाळगुंडवो गोपांतांका सुखांतानी दुःखां ये जेजू तुझा मोजो आसरो तुरा जेजू तुझे विनो कोण दुसरो ये सांगाता
संवसारा रजवट चलय काळजा मोना जा आमचोच तूं सपना ये जेजू तुझा मोजो आसरो तूं रा जेजू तुझे विनो कोण दुसरो ये सांगाता
și tu zalmaloi, Giuseppe tu calzaloi, sa dobolo zavun wadloi, am candei wic sangat diloi. Baruch Jesu naman tuka, lazu amche संगीत सदा. बारुch Jesu वंदन तुका, आता आणि सदा सर्वदा. Train warta kurpen berloi, segi cogut buddha pokeloi, kastan warantas rozaloi, sukan dukan adar diloi. Baruch Jesu naman tuka, lazu amche संगीत सदा. बारुch Jesu वंदन तुका, आता आणि सदा सर्वदा. Toso tuzo bauduka, Vilja kam kandeni saba, Jesu tuzo maktawada, Waita tahunam kaniba. Baruch Jesu naman tuka, lazu amche संगीत सदा. बारुch Jesu वंदन तुका, आता आणि सदा सर्वदा. आता आणि सदा सर्वदा. आता आणि सदा सर्वदा. तुझ्या पायांतळी बाळोख जेजू आश्रय मागून आयला. तुझे बेसाव आमचे आशेन सोम्या, तुका लालेऊन आयला. तुझ्या पायांतळी बाळोख जेजू आश्रय मागून आयला. तुझे बेसाव आमचे आशेन सोम्या, तुका लालेऊन आयला. कष्टानी खांतीन बुडून देदेस्पोर हांव जाल्लोलो. वेंगेंत घेवन राखले जेजू मोगाळा सुरू मुजो जावून. Jesu, Jesu,
हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू तुझ्या उतरांनी करण्यानी रक्ताच्या थेंब्यांनी मोगमूज केलोय हसमिया कलवारी खुर्सा पोंदा वळवळच्या मरणामध्ये म्हाका बक्षिलोय हो दुनिया तुझ्या उतरांनी करण्यानी रक्ताच्या थेंब्यांनी मोगमूज केलोय हसमिया कलवारी खुर्सा पोंदा वळवळच्या मरणामध्ये म्हाका बक्षिलोय हो दुनिया कष्टातेल्यानो दणसातेल्यानो कष्टातेल्यानो दणसातेल्यानो दुखासर मायाग जातेली कष्टसर संतोषान बदलतेले कष्टातेल्यानो दणसातेल्यानो दुखासर मायाग जातेली कष्टसर संतोषान बदलतेले जेजू तुझ्या खुर्सार थावून काकुळती जरी वाळ्यो दैवीक तुझे काकुळतेन आमकां जिणये भरवसो मेळ्ळो कृपेन भरतेल्या दैवीक काकुळती सासणी जिविताच्या दैवीक काकुळती सौकसाय दिवच्या दैवीक काकुळती भरवशान तुझ्या दैवीक काकुळती हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू हर घडी राखले म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू
सलयलोय हर घडये म्हाका तुवें बरेंच दिलेलें हर एका दिसा तुवेंच म्हाका सलयलोय हर घडये म्हाका तुवें बरेंच दिलेलें जो मजदार तूं बाळोक जेजू जो मजदार तूं बाळोक जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू जुगाता खंती तावन तुवें सोडयले मुझे तावन भिवखूर पोवन तुवें धांवडायले जुगाता खंती तावन तुवें सोडयले मुझे तावन भिवखूर पोवन तुवें धांवडायले मजदार तूं बाळोक जेजू जो मजदार तूं बाळोक जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे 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 मागानी तुम्ही घेतल्यात बसायले सोम्या तुवें मागानी तुम्ही घेतल्यात बसायले सोम्या तुवें घेऊन आयल्या हेरिते हात धाड आमकां तुजे कृपे सवे घेऊन आयल्या हेरी ते हात धाड आमकां तुजे कृपे सवे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे
जन्मावोच्याक लागिया पहिले तुवे कष्टोंच्याक वजनावोच्याक लागिया पहिले तुवे कर हळू तर वजन आमचे सर्व लोकाक जीवित नोवे कर हाडू तर वजन आमचे दिसर लोकांक जिवीत नवे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे ये जेजू
वाढ्या गोंधळांत वाट सोकून गेली आसा जातीशा मनशा कुळाक स्वार्थान भरलेली आसा मोक्षिकय तुझ्या शाळा सांबाळवर सोडवून दारा अतिरामची पावला तुझी थांव सर्वांक लाभो सोडवणेची नावला इथे पाडा इमान वेळा तू ये परत तू ये या भुयतळा संपलो नासा पातका झाडा उसवाड तुझा तू उसवाड या गोंधळा वाट चुकून गेली आसा जातीशा मनशा कुळाक स्वार्थान भरलेली आसा मोक्षिकय तुझ्या शाळा सांबाळवर सोडवून दारा अतिरामची पावला तुझे थांव सर्वांक लाभो सोडवणेची नावला तू ये परत तू ये या भुयतळा संपलो नासा पातका झाडा उसवाड तुझा तू उसवाड या गोंधळा वाट चुकून गेली आसा जातीशा मनशा कुळाक स्वार्थान भरलेली आसा मोक्षिकय तुझ्या शाळा सांबाळवर सोडवून दारा अतिरामची पावला तुझे थांव सर्वांक लाभो सोडवणेची नावला बाळका जेजू संगी मेळोन चिन्ये बली भेटोन पापा तुझे समोर आमी आयल्या आत्मीक तशेंच लौकीक गजो सुख संतोष कंतुस्को घेवन आयल्या अर्पून तुझे हाती बाळका जेजू संगी मेळोन जिणे बली भेटोन पापा तुझे समोर आमी आयल्या आत्मीक तशेंच लौकीक गजो
याजकीवर तुवेंस दायस्कन घेतलो लोक संभ्रमून खायल्या हो पान आम्ही बाबा तुझी विचलेली प्रजा एक पवित्र आणि याजकीवर तुवेंस दायस्कन घेतलो लोक संभ्रमून खायल्या हो पान बरका जेसू संगी मेळून जिनिये बली भेटो बापा तुझे समोर आम्ही आयल्या जेसू तयामी तुझे कुटाम झाल्या काळोखात मुसवाडा परत आयल्या तुझ्या हाताची कृत्या कासून संपल्या अर्गा बलिदान हे भेटता जेजू तयामी तुझे कुटाम झाल्या काळोखात उजवाडा परत आयल्या तुझ्या हाताची कृत्या गाजून जमल्या अर्गा बलिदान हे भेटता बरका जेसू संगी मेळून जिनिये बली भेटो बापा तुझे समोर आम्ही आयल्या अग्नी तसेच लाकीत असो सुख संतोष करतोस को घेऊन आयल्यावर पण तुझे हाती बरका जेसू संगी मेळून जिनिये बली भेटो बापा तुझे समोर आम्ही आयल्या जेजू बाळका मोर्य सारका बो सुंदर सोबीत मानका बाळगुंडवो गोपातांका सुखांतानी दुःखा ये जेजू तुझा मोजो आसरो तुरा जेजू तुझे विनो कोण दुसरो ये सांगाता
वचलय काळजा मोना जा आमचोच तूं ससना ये जेजू तुझा मोजो आसरो तूं रा जेजू तुझे विनो कोण दुसरो ये सांगाता
कुशी तू जल्मालोय जुसे बापाक तू काल जालोय साजो बोळो जावून वाडलोय आमकां दैवीक सांगात दिलोय Prayen warta kurpen berloy Segi togut wugda pokeloy Kastan waran tas rozaloy Sukan dukan adar diloy Toso tuzo bauduka Vilja kam kandeni saba Jesu tuzo maktawada Wai tata hunam kaniba Jesu naman tuka Yatuan Jesu कष्टान स्टानी खातीन बोडून देदेस्पोर हांव जाल्लोलो वेंगेंत घेवन राखले जेजू मोगाळा सुरू मुजो Jesu,
हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू तुझ्या उतरांनी करण्यानी रक्ताच्या थेंब्यांनी मोगमूज केलोय हो सोमिया कलवारी खुर्सा पोंदा वळवळच्या मरणामध्ये म्हाका बक्षिलोय हो दुनिया तुझ्या उतरांनी करण्यानी रक्ताच्या थेंब्यांनी मोगमूज केलोय हो सोमिया कलवारी खुर्सा पोंदा वळवळच्या मरणामध्ये म्हाका बक्षिलोय हो दुनिया कष्टातेल्यानो दणसातेल्यानो कष्टातेल्यानो दणसातेल्यानो दुखासर मायांग जातेली कष्ट सर संतोषान बदलतेले कष्टातेल्यानो दणसातेल्यानो दुखासर मायांग जातेली कष्ट सर संतोषान बदलतेले जेजू तुझ्या खुर्सार थावून काकुळती जरी वाळ्यो दैवीक तुझे काकुळतीन आमकां जिणये भरवसो मेळ्ळो कृपेन भरतेल्या दैवीक काकुळती सासणी जिविताच्या दैवीक काकुळती सौकसाय दिवच्या दैवीक काकुळती भरवशान तुझ्या दैवीक काकुळती हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू वंदन जेजू बाळका जेजू अर्गानी होगला तुका सदांच जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू
हर एका दिसा तुवेंच म्हाका सलयलोय हर घडये म्हाका तुवें मोरेंच दिलेले हर एका दिसा तुवेंच म्हाका सलयलोय हर घडये म्हाका तुवें मोरेंच दिलेले जो मजदार तूं बाळोक जेजू जो मजदार तूं बाळोक जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू हर घडी राखली म्हाका बाळका जेजू म्हजी दुखां सर्व पुसली तुवें बाळका जेजू जुगाता खंती तावन तुवें सोडयले मुझे तावन भिवखूर पोवन तुवें धांवडायले जुगाता खंती तावन तुवें सोडयले मुझे तावन भिवखूर पोवन तुवें धांवडायले मजदार तूं बाळोक जेजू जो मजदार तूं बाळोक जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे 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 मागानी तुम्ही घेतल्यात बसायले सोम्या तुवें मागानी तुम्ही घेतल्यात बसायले सोम्या तुवें घेऊन आयल्या हेरिते हात धाड आमका तुझे कृपे सवे घेऊन आयल्या हेरिते हात धाड आमकां तुजे कृपे सवे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल
कष्टोचांक वजन वावोचांक लागिया पहिले तुवे कष्टोचाक वजन वावोचाक लागिया पहिले तुवे कर हडू तर वजन आमचे विसर लोकाक जिवीत नोवे कर हाडू तर वजन आमचे दिसर लोकांक जिवीत नवे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आयक आमचे मागणे ये जेजू रावक
वाढ्या गोंधळांत वाट चुकून गेली आसा जातीशा मनशा कुळाक स्वार्थान भरलेली आसा मोक्षी कै तुझ्या शाळा सांभाळवर सोडवून दारा अतिरामची पावला तुझी ठाव सर्वांक लाभो सोडवणेची नावला हे देव बाळा इमान वेळा तू ये परत तू ये या भुंयतळा समलो नासा पातका जाळा उसवाड तुझा तू उसवाड या गोंधळा वाट चुकून गेली आसा जातीशा मनशा कुळाक स्वार्थान भरलेली आसा मोक्षी कै तुझ्या शाळा सांभाळवर सोडवून दारा अतिरामची पावला तुझे ठाव सर्वांक लाभो सोडवणेची नावला जिविताक वन पावोसो तुंच तो आशीर्वाद वाटो हे वाटेन समकतेल्या तू सुशेक संतृप्तेसो पैला रुपान आसता पोतपर्यंत धावोंक भरवशान भर आमकां शेवट जोडीसर हे देव बाळा इमान वेळा तू ये परत तू ये या भुंयतळा
जेसू संगी मेळून जिणे बली भेटून बापा तुझे समोर आम्ही आयल्या आम्ही बापा तुझी विंचलेली परसा एक पवित्र राष्ट्र आणि याजकी